जय श्री राम, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं श्री कामता प्रसाद जी की कथा। शिव जी दरबार चले लग गे। शिव जी महाराज बइठे हे कैलाश में, माला जाप करत हे। महात्मा उहाँ पहुँच गे। प्रणाम महाराज, हर हर देव महादेव। आव, आव, कइसे आत हव? कथे, मोर पुत्र शिष्य बना लेते गुरुजी, एकरे बर आए हंव, अउ सब ल ते जानने वाला, कृपा कर देतेव। शिव जी कथे, भई ले रहन दे। हाँ, अउ हवे शिष्य तिकर मन सन पढ़ही लिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी असन गुरु मन मिलत हे, नानमुन बात हे वो, उही तो जगत गुरु हे। जतका, हाँ, तंत्र मंत्र ज्ञान हे, सब शंकरे जी के ददा। अउ शिवे जी के नाम लेबे तब चलबे। हाँ, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, आराधना करे लग गे, सिंगी ऋषि ल उहेंचे भर्ती कर दिस, अउ विभांडक मुनि आ गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। शिव जी जो बात बोल दे, ओला फट ले धर ले गा सिंगी ऋषि। चेला ल कइसे होना चाहिए? गुरु के, हे नी? हाँ, जो भी आज्ञा हे, तेकर पालन पोषण करइया। हाँ, जो भी आज्ञा देथे, ओकर पालन करबे, तब ते हा चेला अस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उसने तीन झन चेला रहय शंकर जी के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। ओला मूरख कहय गुरुजी। लक्ष्मी रावटे परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तीन झन चेला, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। अउ गुरुजी तीनों ल बरोबर पढ़ाय गा। हाँ, चल बेटा, काली श्लोक बताए हंव, तेला बता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। शाबाश बेटा, बइठ जा। ते बोल जी, होशियारचंद। वो कहय, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। हाँ, चल बेटा, ते बोल कहय, तहन वो खड़े हो जाय गा। करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते कतका पढ़ाथस ते मोर समझेच में नइ आय किहिस, त गुरुजी किहिस, हत तोरे मूरख कहि दिस। अब भाई, बरोबर सब ला ज्ञान देत हंव, यहू मैं लइका मन ला उसनेच पढ़ात हंव, अब तोर भेजा म काबर नइ खुसरे? करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते पढ़ाथस ते एको ठन मोर समझ में नइ आबे नइ करे। ये तो ओला मूरख किहिस गुरुजी, ये, लेकिन सेवा म नंबर 1 रहय वो। ये मन पढ़इया हे त वो सेवा म नंबर 1। ये मन केवल पढ़ई भर करे, लेकिन वो मूरख कहाथे ते हा आश्रम के साफ सफाई करे, भगवान के आरती पूजा करे, गुरु ल स्नान ध्यान करवाय, भोजन करवाय, लेकिन सेवा म नंबर 1 रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी देखिस गा, हे भगवान, पेपर वाला परीक्षा लूहूं ते पढ़इया मन पास हो जाही। ये हे सेवा म नंबर हे, कइसे करंव? त परीक्षा कई प्रकार के हो सकथे। हे नी, मानसिक परीक्षा ले बर गुरुजी कथे, बेटा, मैं वहाँ कुंभ स्नान जात हंव, इलाहाबाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुंभ स्नान करके शाम रात ले नी सुबह लहूं वापस, अउ आश्रम ला देखहूं जी, परीक्षा ले बर गुरुजी निकलत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु मन के अब्बड़ महत्व हे, साधु संत दिखत हे त बिल्कुल ओकर सम्मान करव। अरे चरण ल नइ छुए सको ते, अउ नहीं त मने मन में पाँव पर ले, वो सब भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन भी देवी देवता रद्दा म मिलत हे, अउ नहीं त गाड़ी चलात हे, ते हार्न बजा दे, ओतकी म समझ जथे। अउ टिंग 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 जाबे ना त फेर सोचे रहो धार ऊपर धार। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी देवी देवता मिलत, हमर धर्म हे मानव धर्म, प्रणामे करना। कइसे? ये दुनिया में नाव रबे तब जीबे, अड़े रबे नहीं त जल मूल ले उखन जाबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चले लग गे स्नान करे बर गुरुजी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन जइसे मन गुरुजी निकलिस हे तहन ज्ञानचंद होशियारचंद कहे लग गे, अरे मूरख, देख, गुरुजी मूरख कहय, अपन सहपाठी ते ले मन मूरख थोरे कतिन गा। अरे मूरख, काय भइया, चल चाहा बना के नान। तान दिन तो उकर पीथो जी, गुरुजी बर कइसे नानथस, चल नान, हमरो बर। यहाँ गुरुजी नइ हे कहिके अपन मन पावर में आ गे। अब चाहा ल नान के दिस, ये जूठा ल कोन लेगही? तान दिन तो तुमन धोथो, गुरुजी के ल कइसे धोथस, चल धो। धोवाय लग गे गा। जब भात रांधबे, तान दिन तो तहू मन जाथो जी, रांधे रुंधाय बर। गुरुजी बर कइसे नानथस? चल रांध अउ नान। ये पढ़े ल नइ जाने कहिके ओला तना नना कर दिस गा। ये सब बात ल गुरुजी देखत हे। वो तो परीक्षा ले बर निकले रहय आश्रम ले। कइसे? तना नना कर दिन, चल नान भात। अपन आसन में भात नंगवइन, वो जूठा ल ओला धोवइन। हाँ, लइका त्रस्त हो गे गा एक दिन में। ये सब ल देखत रहे गुरु जी कथे, अब परीक्षा लेना हे, कइसे करों? त बिहनिया के बेरा वो कलमी आमा ले डारिस गुरु जी, कलमी आमा, गर्मी के दिन हे, अउ कलमी आमा वाला ल कथे, एकर गोही के जात ले आधा ल चान। काबर, खाए बर? कई झन के मुंह में पानी आ जात हे। वो चनवाथे दई कही। त अच्छा चीज ला कहीं सुनबे नहीं, मुंह में पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ? काजू किशमिश ला देखथे ना, ते मन धरे रथे, ते मन। ये ढोलक अउ तबला वाला हे, अइसे जेब में भर दिही, एक एक ठन खात रथे, इहाँ देखबे ते। हाँ, उहाँ ठक्कर साहब घर गेन, काजू किशमिश मढ़ाइस, ओती खुसरिस ठक्कर साहब, तहन सट ले धर डारिस। अब मोला नी देखत हे कहत हे, मैं सब ला देखथों मैं, मैं दुनिया घूमत हों, ते मन नी जानहूँ का? कइसे? अब वो इहाँ अइसे चाबत रथे, ते काय, उही तो हे। बजात रबे, भूख लागथे महाराज, त एक एक ठन काजू चाबत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरदे घर घलोक गेन अभी, अउ शुरू में त ऊंचो मढ़ाए रहिन। हाँ, दू चार ठन मैं धरेंव, तहन थारी सुद्धा ये मन लेग गे। अब ओती लई त अतकी एकन बाँचे रहिस, फेर कहाँ गिस ते हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये हलाकान कर दिन वो लइका ल गा, कलमी आमा ल चानवाइस गुरुजी, गोही के जात ले चान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों चानी ल धर के आइस, एक ठन में गोही वाला हे, एक ठन में आपका गुदा वाला, फोकला गुदा। अउ जइसे आश्रम में तीर में आइस नी, तब माड़ी में वो फोकला वाला ल अइसे चाने रहा, तेल फोकला डहर ल मढ़ाइस, ये डहर चना हे ते गुदा। अब एक ठन अतका बड़ चेंदरा ला ओमे बांधिस गा, अब बांधिस त वो रसा नी बोहाइस हो, अउ रसा बोहाइस त वो माछी झूमिस, मीठ मीठ कहिके। अउ माछी झूमिस तहन गुरुजी चिल्लाए के शुरू करिस, ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। कहिके रोइस गुरुजी हे गा। हाँ, वो माछी झूमत रहा ओमे, काबर आमा के रस अउ घाव बरोबर दिखिस हो। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। गुरुजी तइसे लागथे जी, कहिके दौड़िन ज्ञानचंद होशियारचंद। का होगे गुरुजी? कथे, का बतावं बेटा, कुंभ मेला गे रहेंव रे, नागा साधु मन कर बइठे रहेंव, ते धुनी में माड़ गे, फोरा पर गे बेटा। अरे त मलहम नी लगाते गुरुजी, धुनी में जले हे बेटा, महात्मा मन कहे हे, मलहम लगाबे त नी माड़े, एको झन तोर चेला होही नी, ते घाव ल चांट दिही त बने हो जाही कहे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो। वो तो माछी झूमत रहा। आमा के रस लकड़ा गे हो, कलमी आमा के रस। कइसे? वो देखिन ते मन कथे, "गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल चांटबो ने यार।" कहिके ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गुरुजी परीक्षा लेथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, एको झन तो चांट देव बेटा, अब ये घाव चांट देबे तहन बने हो जाही रे, मोर पीरा नी सकात हे, नी चांटन जी, कहे। गुरुजी इतका ओकर घाव माव ला चांटबो, वो नी कहीं नी जाने ते चांटे की ना, ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। ओतकी जुवार मूरख उठाए रहय टंगिया अउ लकड़ी फोरत हे भोजन बनाए बर। एक झन अउ बांचे हे भगवान, उही चिल्लाइस गुरुजी ह, "ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे।" गुरुजी के नाम सुनिस नी, तब तो मूरख टंगिया ल फेंक दिस अउ दौड़त आइस गा बिचारा। का होगे गुरुजी? काली बने गे, का बतावं बेटा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तहन, अइसे, अइसे, अइसे। एमे आगी म जर गेंव बेटा, धुनी। त मलहम, मलहम नी लगाते गुरुजी, मलहम में जल्दी नी माढ़े कहे रे, त कइसे? एको झन तोर चेला हे घाव ल चांट दिही, ते बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे। मूरख कहे लगे गुरुजी, करिया अक्षर भैंस बरोबर। ते मोला पढ़ाथस, ते मोर बुद्धिच में नी घुस रे, हे नी? अब गुरुजी के सेवा करके मोला तरना हे। कइसे? अब मोर चांटे से तोला सुख मिलही गुरुजी, मोर चांटे, तोर घाव चांटे से तो बने हो जाही नी। लान मैं चांटहूं किहिस गा। हाँ, ले बेटा, चांटो बेटा, चांटो रे, कहा तो वो सपटे रहा ते मन, चांटन दे उही ला। कहीं घाव गोदा ला चांटबो न हमन जी। गुरुजी एते, ए मूरख हा, अब लान चांटहूं किहिस तो माछी झूमत रहा। का जाने घाव ए कहीं कहू हा। लेकिन देखत देखत कइसे चांटही गा बिचारा। आँखी ल मूंद दिस, अउ आँखी ल मूंद के जीभ ला लमइस गा। वो टीप जीभ में परिस हे, वो घाव होतिस ते बस्सातिस, वो त अमर अस हे। टीप टीप में परिस, बट ले देखिस वो। हाँ, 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 ये दूसरा हे तइसे लागथे। गुरुजी एती गठान ला खोल दिस, खस ले आमा वाला निकलिस गा। ये ले बेटा खई किहिस, आ जोरदार खई लाने गुरुजी। ए दाऊ यहू धर, सबो ल जूठा कर दे, कोनो ल झन देबे। वो देखत रहत ते मन कथे, या, ये तो आमा हे भइया। अइसे कहाथे त चांटे रहते पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 नंबर रहिस पेपर नी, तेमे 200 नंबर दे दिस गुरुजी। नंबर के का कमी हे गुरुजी करा? कइसे? त कतको ते पढ़े लिखे रह ददा, अउ गुरु के प्रति सद्भावना नहीं हे नी, त सब बेकार हे। पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। गुरु प्रति सद्भावना नहीं हे, त फेर वो शिक्षा बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग सतंगी ऋषि आश्रम में, गुरु आश्रम में निवास करे हे, कैलाश पर्वत में। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हे। उही समय में पार्वती शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, रात दिन ये डोंगरी डांगर म हावन वो, एको जगत घुमाए लेगते वो। कइसे? मतलब पिकनिक लेग कहा। तहू मन नस कटाथो त जाथो नी, चल ना, कन्हो डहर खाली घरेच में रखे रथे। एको जगत कन्हो डहर लेगते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो चित्रकूट जात हे, कोनो दंतेश्वरी के दर्शन करत हे, कोनो वहाँ डोंगरगढ़ डहर जात हे, कोनो गंगरेल बांध डहर जात हे, हे नी? कोई ये होथे तब रखथे नी का बात अपन पति करा। शिव जी कर रखे लगे पार्वती, रात दिन ये डोंगरी के महाराज, ये बइला ल देख, ये बघवा ल देख, जादा हो गे ते पिरपिटी मन ल देख। अब सांपे डेढ़ू देखबे, वो असकट लाग गे। अरे त कहाँ जाबे? कथे बने जगह घुमाते एको जगह। चल। शिव जी कथे ले चल भई की। नांदिया बइला आगे, घंटा बंधा हे, ठनन ठिनिन वो करत। कहाँ चो जाना हे प्रभु? कथे हव, कोंढ़ा मोढ़ा खाएस रे? खा डारे हँव गा, वो डहर अउ बनही त ओ डहर अउ जमा देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों झन बइठ गे, अउ आकाश मार्ग म भ्रमण करत करत चले जात रहे भोलेनाथ महाराज। जय हो। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज शिकार करे बर उही, हाँ, जंगल में प्रवेश करत हे गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो, फर फर। कइसे? अब मोटरसाइकिल में जाथन, कहाँ चो जाना होही ते। पहिली घोड़ा में जाए, रथ में, हाथी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोटरसाइकिल में जात हे, पहिली साइकिल निकले रहिसे। कइसे? एक झन साइकिल चलात रहे गा रोडे तीर तीर, अइसे अइसे करत रहे वो बेचारा, नवा नवा साइकिल निकले रहे। कइसे? अउ ओती ट्रक आत, अउ ट्रक वाला आइस ते ये दे, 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 कहत कहत पई म उतर गे, एक कनी, हाँ, वो सिकला अटके रथे, डाला डहर ती अइसे ठोकर मार दिस, पट ले साइकिल वाला गिर गे गा। ट्रक जात ओला देखिस, अउ ट्रक के पाछू ल देखिस, त रोए लग गे ओहा, गिरिस ततका जुवार नी रोइस। वो ट्रक के पाछू ल देखिस त रोइस, वो आदमी सकला गे, लागिस हे भइया? नी लागे जी। त साइकिल वाइकिल टूट गे? हाँ। त काबर रोवत हस? वो ट्रक के पाछू म लिखा हे का, कल फिर मिलेंगे कहिके लिखा हे। आज मैं बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ट्रक मन में पाछू म देखबे ना, अच्छा अच्छा लिखे रथे। हाँ, मैं अब जात रथन त देखथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक जगह त ये लिखा रहा, झुकेगा नहीं साला कहा। अउ देखबे तो धान जो रहा ते अइसे हो गे, अइसे। मैं केहेंव, ये झुकेगा नहीं कथे, अउ एक धार झुकत हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई किसम के लिखे रही ट्रक मन में, अब जात हमर रोज के काम हे। हाँ, सिटी मन में जात रहो, देखथन, त वो अच्छा अच्छा लिखा रथे। त वो गिरे रहा ते पढ़ डारिस गा, कल फिर मिलेंगे कहिके। ये भगवान, आज बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही ते। मैं ओकरे बर रोवत हँव भइया, कोन जनी काली बाँचहूँ कि नी बाँचहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज घोड़ा म बइठे हे, अउ घोड़ा म बइठ के चले लग गे उही विभारक वन में। जइसे प्रवेश करिस हे, वो तो भगवान के लीला ए। दुर्गा मैया की जय। जइसे विभारक वन में प्रवेश करिस हे, हाँ, 60 ले नारी के रूप धारण करिस होगा। वो तो शिव जी के मंत्र हे दादा, ये जतका मंत्र तंत्र हे सब ओकरे का। अउ शिव जी कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ मैं एके झन पुरुष हों, ये विभारक वन, इहाँ कोई पुरुष प्रवेश करही नहीं, वो नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ घोड़ा में बइठे बइठे धोती बंगाली पहिरे ते वहाँ साड़ी में बदल गे। कइसे? मेछा दाढ़ी रहे ते चिकन चांदा हो गे। तुमन ल बने बना दे हे भगवान, चिकना दे। एमन कहाँ चो नी जाए रे, अइसे कहे। हमला देखाथस नहीं, डारा खांधा। त गा। अइसने भजन चलत रहिस गा एक जगह, भगवान प्रगट हो गे, विष्णु जी छर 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 छर, इति देख ना, ओता समझबे, भगवान प्रगट हो हे, अंते ल देखथस। कइसे? अब प्रगट होइस त माता मन भजत रहय बने, है नी? विष्णु जी कथे, "जाव दाई हो, भजन करत हो, सुंदर बनव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन अइसे कर दे रहेन छोकरा मन। जाड़ लागत हे यार, कहे। भगवान विष्णु कथे, "तुमन ला हाथ दे हों ते ओकरे बर रे, जाव। हाँ, मोर सराप हे, 15-15 रुपया धरो अउ सैलून में जाव," किहिस। उ दिन ले तो रोकात हन ये दे। ते अब भी रोकवा, काली बर फेर पीकी फूट जाही। त तो मैं बढ़ात हूँ, बढ़ात रह रोगहा, कोन पइसा दिही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब बने बना दे हे भगवान, अउ भजन ल कराव। अब जे नी भजही नी, त सोच ले रे, काली सैलून जाना पड़ जाय। कहाँ गे हे रे तोर मम्मी? कथे, वो तो शेविंग करवाय ल गे हे गा। नंबर लग जाही, भोरहा मत रबे ददा। भगवान अतक सुंदर बना दिस त ओकर उपयोग तो कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा करे हे भगवान, ये तन ला अतका सुंदर बना दे। दूसरा जीव मन ला देखथस, हैं? ऊंट के हक का डिल्ला रथे, 60 लीटर पानी वो टंकी कथे बबा, ओ करथे तहन पानी भक्क ले निकलथे बोर बरोबर। फेर पीही, फेर खुसर जाही। एक महीना ले इसने जी जाथे कथे हो। नानमुन बात हे, है नी? हाँ। भैंसा ल देखे हस, वो खाय रही तेला करही त अउ चाबथे वो, फेर लीलही। दूसरा जीव मन ला देखे हस नी, कइसे कइसे दिखथे ते। भगवान अतक सुंदर हमन ला बना दिस, बड़े भाग मानुष तन पावा। अउ दूसरा तन ला कथे का, बड़े भाग कुकुर तन पावा कहिके? नी कहा, मानव तन ल ही कहाथे, काबर विवेक हे, सोचे समझे के क्षमता हे, धर्म अउ अधर्म ल जाने के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन भगवान के समीप में रहने वाला हन। ओकरे, हाँ, पूजा पाठ करबो त मानव तन के उद्धार हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहीं च नी करबे त नानमुन बात हे। भगवान के 12 महीना हमर हिंदू धर्म में पूजा पाठ, हर महीना कम उपास हे गा माता मन के। हैं? ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन फुर्दी के माछी ल खेदे नी सके बहिनी। त गा, अब बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा ल बना देते, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत, 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते, है नी? हाँ। ओकर भाई कहाथे, "सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "त ते तो उपास अस, मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हावे। हाँ, अब तो लाइन होगे, बहुत पन होगे। पहिली चिमनी अंजोर रहय, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ला, अउ लालच ह जमे नी, फक ले चिमनी ल फूंक दे, अउ गप ले डार देतिस एती। अउ कइसे अंधियार होगे रे? कथे कीरा झपा गे दई, कीरा नी झपाय, वो ठेठरी झपाथे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ला संदेश हे, कइसे? पहिली सब ला भोजन कराव, तेकर बाद आप मन ला भोजन पाना। कई झन माता मन के आदत होथे, रांधते रांधत नून कइसे, कइसे, कइसे खाथस का? नहीं, नमक ल टेस्ट करत। त दूसरा टेस्ट करे नी सके, तिही च करबे। माता मन डबल खाथे, हमन ले जादा भोजन। हमन मन ले, छोकरा मन ले। हाँ, ये खात होही, जादा खुश होगे। हाँ, वो, अई हमरे वाला ल बतात हे दई कही। है नी? जेकर ऊपर उतरे रथे, वो जल्दी समझथे गा। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी भोजन दोय गुना, लाज चतुर्गुण जा। माता मन बिहनिया ले उठही, रांधही गढ़ही, लइका मन ल स्कूल भेजना हे, नाश्ता पानी दिही, बांच गे तेला झपेट दिही। अई फेंक थोरे देबोन दई, लइका मन के तेला। है नी? हाँ, उहाँ ले सास ससुर मन ल दिही, नहीं खोरी अपन खही, एक जोरिया आगी बुगी अउ बारना हे, अतका मतका बांचे हे, तेला चूल्हा कर धड़क देथे। अउ ओतकी जुवार कोनो आगे, "ए फलानी," किही तहन जान डार, ये बोजत हे, कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन चूल्हा कर धड़क देथे। कइसे? त सब ला भोजन कराव, तेकर बाद तुमन ला खाना हे भई, तुमन लक्ष्मी हो का? कइसे? मइके म रबे त बेटी मन ला बड़ सुख हे, पहिली बेटी खाथे। मैं खात हंव कथे, ले जान बेटी खा ले, अउ ससुरार चल दे त सब ला खवाबे, तेकर बाद खाबे। वो विपरीत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी माई मन सब सज्ञान बनव, हे नी? पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जानव, अब मर्यादा ल बना के रखव। अभी माहौल अतका खराब हे, हे नी? हाँ, माता पिता का आदर करव, वो जीवन भर तोला अपन करेजा ला, हे नी, निकाल के तोल पोसे हे, खून ला पिया के तोल जवान कर दीस, हे नी? अब एक कनी चार दिन के चांदनी बर ओकर जीवन ला अंधियार मत करव भई। कई झन बेटी भाग गे, कई झन माता पिता मर गे, हे नी? कई झन जवान लड़का मन आन जात ला ना लीते, समाज में बदनाम हो गे, का जी करहूं कहिके, ददा मर गे। तब ये चीज ला, हाँ, बिल्कुल एकरे बर कथा होथे, मैं बता देत हूँ। अभी माहौल अतका खराब हे, धर्म परिवर्तन तो होतेच हे, हे नी? हाँ, हमन हिंदूच मन भ्रष्ट हन, दूसरा मन नहीं होन। हाँ, दूसरा पंथ के मन, हम सब धर्म के सम्मान करत हन, हम काकरो, हाँ, गलत नहीं बोलत हन, लेकिन हमन कहाँ जात हन तेला समझो न भाई। ओमन जब हमर में नहीं आ सकत हे, त तोला का जरूरत हे ओकर में जाए के? त पइसा के लालच में मर जात हन, अपन धर्म ला मेट देत हन, अउ जे कुल में जनम लेत हन। पंडित देवता मन ला पूछो, कथा होथे त कथे कुल देवता, इष्ट देवता, हे नी? अपन नाव लो, अपन गोत्र लो, अउ बदल गे हे त का गोत्र लेबे? बता न भाई। आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी हो गे, हे नी? तो पितृ देवता वो लइका के हाथ से पानी नहीं पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आन जात के लड़की, आन जात के लड़का हे, अउ लइका हे ते कते जात के? वो तो वर्ण संकर हो गे, एती के होइस न ओती के, अउ वो पानी दिही त कते ल पाही, दाई ल पाए न ददा ल पाए। त पितृ, हाँ, भाई हम जनम करे हन, अउ हमी ल पानी नहीं मिली त फेर का मतलब वो पुत्र ल पैदा करे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब अइसन नहीं भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला समझाव, माहौल अब्बड़ उही म खराब होथे। हाँ, हिंदू मन ल बिगाड़ दिही नहीं, दूसरा मन हा, त 5 लाख रुपया हे इनाम। मैं तोल बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलते चलते विभारक वन में पहुंच गे ददा, जोन वन में, हाँ, विभांडक मुनि तपस्या करे हे ना, उही वन में पहुंचिस हे, तब पार्वती के मन खुश हो गे, ये जंगल घास सुंदर हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कई दिन तपस्या के बाद जागे हे गा, अउ पति अउ पत्नी दोनों झन हे ना, हाँ, तब उही जंगल में उतर गे, नंदी ल कथे जा रे डारा वारा खा लेबे जा। अउ शिव जी अउ पार्वती बइठ गे, वो जंगल देख के मन भा गे पार्वती मैया के। तब उही तो प्रकृति हे। प्रेम से बोल प्रकृति मैया की जय। हाँ, अब आदि पुरुष कोन हरे? शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े कोनो नहीं हे ददा, उही पुरुष हे आदि पुरुष। अउ प्रकृति के जतकर, हाँ, रूप हे नी, उही माता पार्वती। शिव जी अउ पार्वती दोनों व्यवहार करे लग गे, उहिचे विहार करत हे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। शिव जी कहे लग गे, पार्वती, ये जंगल में केवल मैं पुरुष हूँ, अउ ते प्रकृति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये विभारक वन में मैं कहि देत हूँ, हे नी, ये विभारक वन में कोई दूसरा पुरुष प्रवेश करही ना, वहू नारी बन जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में, जल में, वातावरण में पूरा मोर शक्ति के समावेश रही। कइसे? अउ जतका जीव हे सब गर्भवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि पुरुष मैं हूँ अउ ते प्रकृति, अउ जो पुरुष यहाँ प्रवेश करही वहू भाव नारी बन जाही। ये अउ शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करत हे ददा, भोलेनाथ अउ पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, भगवान के लीला देखव।